अनिता, गुड मॉर्निंग। चाड़े चाड़े लाइव बरके संगी बगरो। लिटिल अंशु आयुष दोपहरी। तो चाड़े चाड़े लाइव बरके, इन्ना नम्है एकासे का नम्है इन्ना फिर ढेरे सेब्बा सेब्बा मेन्ता रई। सुषमा टोप्पो दोपहरी। चाड़े चाड़े लाइव बरके संगी बगरो। चाड़े चाड़े लाइव बरके, जोहार जमोरिन दोपहरी। अनिता दोपहरी, जोहार दोपहरी जमोरिन। उषा उराँव दोपहरी। नम्है ग्रुप नू भी शेयर नंजका चिकर, आबे घोखतन का जमोर चाड़े बरओर। और गुचा संगी बगरो, नाम इन्ना ता ओरे नन्दत, है मला। मुरुख सेब्बा सेब्बा मेन्ता रई, तो इबड़ा उतारा नीम चिन्हा गे चूज ननके, और ओरे नन्दत गुचा। गुचा नम्है अन्नेम पहला नंबर मेन्ता रई संगी बगरो, नैगस गही सहाड़ा ने ननी, नैगस गही सहाड़ा ने ननी, पुजरस, महतोस, पेल्लो, कोटवार, ओहदारस। नैगस गही सहाड़ा ने ननी, पुजरस, महतोस, पेल्लो कोटवार और ओहदारस। तो पहला गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट ननोर जमोर। 1 गही A बरआ लगी, 16 नंबर गही A बरआ लगी एरा हेलरकदन एन, और B हूँ बरआ लगी एरा हेलरकदन एन। तो नैगस गही सहाड़ा ने ननी, पुजरस, महतोस, पेल्लो कोटवार और ओहदारस। एरा संगी बगरो, ईद मुरुख धरी सेब्बा मेन्ता रई, है मला। लेकिन फिर भी नमा गे एन्देर मना लगी, कन्फ्यूजन बेसे लग्गा लगी। तो कन्फ्यूजन बेसे लगना की इदिम मेन हनी रई, का नम्है रिवीजन चाहिए, रिवीजन। ने बल्ला हेलरकी रई, पुजरस पूजा नन्दस, महतोस हने एड़पा ता मुख्य आल रअदस, मतलब पद्दा खोप्पा ता, पेल्लो कोटवार, एकसन पेल्लो कोटवार मन्नर, बिसोम्बर लकड़ा बअदस पेल्लो कोटवार, तो पेल्लो कोटवार एकसन मन्नर, तो नम्है धुमकुड़िया नू जे पेल्लो सीनियर रअत रई, अदिन बअनर पेल्लो कोटवार, और ओहदारस जे एन्दराम गही भागीदारी रअत रअदस, है मला। तो इसन इदी ही नम्है मानिम उतारा मनो 16 गही A, 16 गही A मनो कालो संगी बगर ने A, नैगस, नैगस गही सहाड़ा ने ननी, तो नैगस हनी नन्दस, जे पूजा पाठ गुट्ठी नन्दस, होले आसी संगे पुजरस रअदस जे आस सहाड़ा नन्दस, है मला, आसी मदइत नन्दस। नैगस गही एरदर का पूजा पाठ दिम नन्ना बग्गे नलख रअत रई। तो नैगस गही साड़ा ने ननी, तो अदिन पुजरस नन्दस। अन्नेम गुचा 17 नंबर एरदत संगी बगरो, 17 नंबर एरदत, सिनगी दई ने रहचा। सिनगी दई ने रहचा, पेल्लो कोटवार, महरा आली, गितारू, कुँड़ुख़ सेनापति। तो सिनगी दई ने रहचा संगी बगरो, पेल्लो कोटवार, महरा आली, गितारू और कुँड़ुख़ सेनापति। कमेंट नना, 16 नंबर की, 17 नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना संगी बगरो। सिनगी दई ने रहचा। तो एरलदन विश्वम्बर लकड़स की D बरआ लगी, प्रमोद महरा आली और सुषमा टोप्पो D उतारा बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन। जमुर कमेंट ननके संगी बगरो, मुरुख सेब्बा सेब्बा मेन्ता रई, लेकिन नीम ओरे नू एरलदर, इन्ना स्टार्ट रई तो निमा गे तनी सुना ओत्था लग्गो, लेकिन कोई बात मा, इदिन एक बार बचचका के बाद नमा गे होरमर गे सेब्बा लग्गा एरो। सिनगी दई ने रहचा संगी बगरो, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो नम्है, सिनगी दई ने रहचा, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो D मनो कालो संगी बगरो, ने रहचा, तो कुँड़ुख़ सेनापति रहचा, ने रहचा, कुँड़ुख़ सेनापति रहचा, सिनगी दई कुँड़ुख़ सेनापति रहचा। अन्नेम गुचा नाम एरदत 18 नंबर, धुमकुड़िया एका जैतर मझी नू मनी। धुमकुड़िया एका जैतर मझी नू मनी। इबड़ा मेन्ता लाखे सेब्बा सेब्बा रई संगी बगरो, लेकिन मुरुख सेब्बा मल बुझुरना रई। ऑप्शन रई मुंडा जाति, उराँव जाति, लोहरा, महली। तो धुमकुड़िया एका जैतर गही मझी नू बरई, जमुर हनी उतारा चिआ, धुमकुड़िया एका जैतर मझी नू बरई। मुंडा जाति, उराँव जाति, लोहरा, महली। अगर नाम प्रैक्टिस नन्ते रओ, तो नम्है बाया ख़ेक्खा गही खेल मनो कालो, और मल प्रैक्टिस रओ होले फिर आद दिक्कत नना हेरे, कन्फ्यूजन बेसे लग्गा हेरे, है मला। तो धुमकुड़िया एका जैतर गही मझी नू मनी, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, B। एका जैतर मझी नू मनी, तो ईद मनी काली नम्है मानिम उतारा मनो कालो इदी ही B मनो कालो, उराँव जैतर गही मझी नू मनी, है मला, एका जैतर गही मझी नू मनी, तो उराँव जैतर गही मझी नू मनी काली, इदी ही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो। अन्नेम एरा इसन नाम 19 नंबर एरदत, एका परब नू जवा खोपनर, एका परब नू जवा खोपनर, खद्दी परब, सोहराई परब, करम परब, बंदाई परब। चल नीम कमेंट ननके संगी बगर जमोर, एका परब नू जवा खोपनर, खद्दी परब, सोहराई परब, करम परब और बंदाई परब। तो एरा हेलरकदन बिसुम्बर लकड़ा C बरआ लगी, तो जमुर गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन, है मला। एका परब नू जवा खोपनर, तो इदी ही निम्है मानिम उतारा बरआ लगी, अमीषा गही भी मानिम उतारा बरआ लगी, और जूली कुमार गही भी 19 गही C बरआ लगी। मानिम अकय दव संगी बगरो, तो एका परब नू जवा खोपनर, इदी ही मानिम उतारा मनो कालो नम्है C मनो कालो, करम परब नू। अन्नेम तेंगा संगी बगरो, खद्दी परब गा नाम बढ़िया से अख़दत और सोहराई परब ही नाम बढ़िया से अख़दत, लेकिन बंदाई परब ने ने एकतरा एकतरा मनवादर संगी बगरो, कमेंट नना तो। बंदाई मनवाचकदर अबड़र यस नू कमेंट नना तो, और ने ने मल मनवाचकदर अबड़र नो नू कमेंट नना। बंदाई परब ने ने मनवाचकदर अबड़र यस नू कमेंट नना, और ने ने मल मनवाचकदर अबड़र नो नू कमेंट नना, और मनवाचकदर ले एकासे मनवादर तनी इदी गही हिंट चिआ। बंदाई परब पुना लग्गा लगी मेना गे, नीकिम मनवाचकदर होले। सुना उराँव, जोहार सर, जोहार, जोहार। तो एरा हेलरकदन कि ढेर बग्गे संगी बगर नीम बंदाई परब मल मनवाचकदर, लेकिन कोई बात मला, इदिक पाइत नू नाम बढ़िया से चर्चा तोंदुल। और अन्नेम एरदत गुचा नाम आगे मुन्द 20 नंबर, फग्गु ती मुन्द एन्देर कानर, फग्गु ती मुन्द एन्देर कानर, जतरा कानर, सेंदरा कानर, ससुराइर कानर और पेट कानर। तो फग्गु ती मुन्द एन्देर कानर संगी बगरो, कमेंट नना की तेंगा। फग्गु ती मुन्द एन्देर कानर। कमेंट नना चाड़े चाड़े, फग्गु ती मुन्द एन्देर कानर, जतरा कानर, सेंदरा कानर, ससराइर कानर, पेठ कानर। तो सुषमा टोप्पो गही सेंदरा बरआ लगी रलदन, 20 गही B बरआ लगी, जूली गही भी और निरंजन गही भी B बरआ लगी रलदन। तो जम्मुर गही निम्है B बरआ लगी एरा हेलरकदन। फग्गु ती मुन्द एन्देर कानर संगी बगरो, तो निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी फग्गु ती मुन्द, फग्गु ती पहिले सेंदरा कानर है, मला सेंदरा कानर, जेक निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी सेंदरा। हीरामुनी तिर्की सेंदरा मानिम। अन्नेम नाम एरदत गुचा 21 नंबर एरदत संगी बगरो, 21 नंबर नाम एरदत, एवंदा बछर नू मुक्का सेंदरा मनी, एवंदा बछर नू मुक्का सेंदरा मनी, 12 बछर, 20 बछर, 15 बछर, 5 बछर। एवंदा बछर नू मुक्का सेंदरा नम्है मनी संगी बगरो, कमेंट ना। 21 गही सुषमा टोप्पो गही हुरमी तोरेन बरआ लगी 12 बछर, A बरआ लगी रलदन, विश्वम्बर लकड़ा A नना हेलरकदस। तो एवंदा बछर नू मुक्का सेंदरा का मनी, 12 बछर, 20 बछर, 15 बछर और 5 बछर। पूनम तिर्की, गुड मॉर्निंग। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी ही मानिम उतारा मनो कालो। एवंदा बछर नू मुक्का सेंदरा मनी, तो 12 बछर नू संगी बगरो, जेक निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरचा है मला, एवंदा बछर नू, तो 12 बछर नू। अन्नेम नाम एरदत 12 नंबर, जतरा टाना भक्तस गही जनम कुन्दुरना एका पद्दा नू मंजा। जतरा टाना भक्तस गही जनम कुन्दुरना एवंदा बछर नू मंजा। एका पद्दा नू मंजा, बछर बचआ हेलरकदन एन, एका पद्दा नू मंजा, टोटो पद्दा, बिसनपुर ता चिंगरी पद्दा, बिसनपुर ता सातो पद्दा और करौंदा पद्दा। 22 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। जतरा टाना भक्तस गही एका ईस्वी चान नू कुन्दुरना मंजकी रई। तिग्गा गुड मॉर्निंग। पूनम गही B बरआ लगी एरलदन एन। और जम्मुर गही B बरआ लगी एरलदन एन। तो अकय दव चिंगरी, तो जतरा टाना भक्तस गही जनम कुन्दुरना एका पद्दा नू मंजा। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी ही नम्है मानिम उतारा मनो कालो 22 गही। 22 गही मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो, जे कि जम्मो संगी बगर गही मानिम उतारा बरचा है मला। जतरा टाना भक्तस गही कुन्दुरना एका पद्दा नू मंजा, तो बिसनपुर ता चिंगरी पद्दा नू मंजा। अकय दव, मुरुक दव नीम चिहुट नंजकादर संगी बगर बुझवाना गही। अन्नेम नाम एरदत, 23 नंबर एरदत नाम, 23 नंबर नाम एरदत, पच्चो करम एका चंदो नू मनाबानर। पच्चो करम एका चंदो नू मनवानर संगी बगरो, कमेंट नक तेंगा चाड़े। असार चंदो, सावन चंदो, भादो चंदो, माघ चंदो। तो पच्चो करम एका चंदो नू मनवानर, अदिन कमेंट नकी तेंगा। पच्चो करम एका चंदो नू मनवानर, अदिन कमेंट नक तेंगा। जूली गही A बरआ लगी, हीरामुनी A बरआ लगी एरलदन एन, जम्मुर गही A बरआ लगी। पच्चो करम एका चंदो नू मनवानर, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो A, जे कि निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। पच्चो करम एका चंदो नू मनवानर, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो A मनो कालो, असार चंदो नू, जे कि निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। अन्नेम नीम तेंगके संगी बगरो कि करम एका चंदो नू मनवानर। करम एका चंदो नू मनवानर। अदिन उतारा कमेंट ननके। करम करम एका चंदो नू मनवानर। हाँ, सुषमा गही उतारा बरआ लगी एरलदन भादो एकादशी। और रेणुका गही बरआ लगी भादो, उषा गही बरआ लगी। भादो, ठीक रई। मानिम, मानिम उतारा बरआ लगी निम्है करम एका चंदो नू मनवानर, तब नम्है मनो कालो भादो एकादशी नू। है मला, एका चंदो नू मनवानर, तो भादो एकादशी नू, इदा निम्है भादो C option नू बरआ लगी। मानिम अकय दव जुली बरआ लगी 24 भादो मानिम। तो ई जे नम्है करम तो भादो एकादशी नू मनवानर। फिर नम्है एन्नेम मेन्ता मनी ची संगी बगरो का, एन्नेम मेन्ता मनी ची का खद्दी, खद्दी एका चंदो नू मनवानर। खद्दी एका चंदो नू मनवानर। अब खद्दी कमेंट नना संगी बगरो, खद्दी एका चंदो नू मनवानर, इदिन भी कमेंट नना दिम चिआ। खद्दी एका चंदो नू मनवानर। सुषमा टोप्पो हुरमिन ती ओरेन उतारा बरआ लगी। खद्दी एका चंदो नू मनवानर। तो अकय दव लिटिल आयुष, अंशु आयुष चैत, उषा की चैत, रेणुका चैत और तिग्गा चैत चंदो नू। अकय दव मानिम, अकय दव निम्है कमेंट रई, मतलब ई करम भी नाम ईरका चिकत, करम हनी, करम भी ईरका चिकत, पच्चो करम भी ईरका चिकत, करम भी ईरका चिकत और खद्दी हूँ ईरका चिकत नाम एका चंदो नू मनवानर से। और निम्है जमुर गही मानिम उतारा हूँ बरचा है मला। करम एका चंदो नू मनवानर तो चैत चंदो नू, भादो एकादशी नू मनवानर, पच्चो करम असार चंदो नू। फिर उसके बाद नम्है खद्दी एका नू मनवानर तो चैत नू। अकय दव मानिम गुचा। अब इसन नम्है एकटे चिल बरचकी इसन टॉपिक संगी बगरो हनी उइजी पिंजका ती चिल बरचकी रई। जेतअम एका उइजी पिंजका बक एकदा तली, जेतअम उइजी पिंजका बक एकदा तली। 24 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननके। जेतअम उइजी पिंजका बक एकदा तली कमेंट ननके। ऑप्शन रई आ सीम, हू सीम, एकअम, ई सीम। तो नम्है 24 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननके। उषा गही 24 गही C बरआ लगी और तिग्गा गही भी 24 गही C बरआ लगी। नीम निम्है कमेंट ननके संगी बगरो एकअम। 24 गही उतारा ननके, जेतअम उइजी पिंजका बक एकदा तली। तो अकय दव एरा हेलरकदन निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, जेतअम एका उइजी पिंजका तली। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो संगी बगरो, जेतअम इद एका उइजी पिंजका मनो कालो, तो C मनो कालो, या C एकअम है मला, इदी गही मानिम उतारा C मनो कालो। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, ई सीम, ई सीम एका उइजी पिंजका मनो कालो, अदिन नीम कमेंट नना। ई सीम एका उइजी पिंजका मनो कालो, अदिन नीम कमेंट नना संगी बगरो। ई सीम, ई सीम एंग्है मीठन मोख़स, चाहे ई सीम एंग्है खरपन चोरवाचस। है मला। तो ई सीम एका उइजी पिंजका मनो कालो, अदिन कमेंट नना। सुषमा टोप्पो ट्रिपल बआ हेलरकी रई। तो ई सीम एका उइजी पिंजका मनो कालो, अदिन कमेंट नना। अकय दव जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, यानी जमुर गही उइजी पिंजका भी कंप्लीट रई, है मला। जमुर गही उइजी पिंजका हूँ कंप्लीट रई, एरा हेलरकदन मानिम अकय दव निम्है बचनर संगी बगरो। तो मानिम उतारा बरचा ई सीम, ट्रिपल उइजी पिंजका, निश्चयवाचक सर्वनाम। अन्नेम नाम गुचा एरदत, 25 नंबर एरदत संगी बगरो, आबदा तीखिल गही चोप्पा मल्ला, आबदा तीखिल गही चोप्पा मल्ला, एन्दरा हिकी अदिन कमेंट ननके। जूली कुमारी ट्रिपल मानिम, आबदा तीखिल गही चोप्पा मल्ला, बेक, ओसंगी, कूम, केड़ा। इदी गही उतारा कमेंट नना। तो एरा हेलरकदन बेक बरआ लगी, A बरआ लगी, एरा हेलरकदन एन। सिंगर भी A नना हेलरकी रई, नमक, A बरओ कालो बेक। चले, आबदा तीखिल गही चोप्पा मल्ला, तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है बेक मनो कालो, जे कि नीम जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी। चले, और नीम जम्मोर गही मानिम उतारा बरचा, है मला। अके दव, अन्ने मुन्द मेन्ता एरदत संगी बगरो नाम। 26 नंबर एरा इसन, 26 नंबर नम्है मेन्ता रई एरा इसन, ओन्टा आलस गही नाग गोटंग खेड, ओन्टा आलस गही नाग गोटंग खेड। एन्देर मनो कालो, ऑप्शन रई मुरली, खटी, डिबा, हुक्का। ओन्टा आलस गही नाग गोटंग खेड, इदी मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट ना। ओन्टा आलस गही नाग गोटंग खेड, मुरली, खटी, डिबा, हुक्का। हुक्का हूँ बरआ लगी उतारा एरा हेलरकदन एन। और सुरा उराँव, खटी, सिंगर सुकर मन्नी, B बरआ लगी और लिटिल आयुष, खटी, B बरआ लगी एरा हेलरकदन। तो ओन्टा आलस गही नाग गोटंग खेड, इदी ही मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो खटी, जे कि निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। ओन्टा आलस गही नाग गोटंग खेड, एन्दरा मनो कालो, तो ईद मनो कालो खटी, जे जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। अच्छा संगी बगरो, अगर एन्ने भी नम्है मेंजा चिच्चा कि ओन्टा आलस गही पाँच गो खन, तब इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। सोनिया बआ लगी दव पैरी, दव पैरी। तो ओन्टा आलस गही पाँच गो खन, अगर एन्ने मेंजा चिच्चा मेन्ता, तब एन्देर मनो कालो उतारा कमेंट ना। ओन्टा आलस गही पाँच गो खन, तब एन्देर मनो कालो। तो अकय दव एरा हेलरकदन एन जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी, लेकिन तो भी एन एन्दरा मेना बेद्दलकन आद मल बरआ लगी संगी बगरो। मुरलिन नाम कुँड़ुख़ नू एन्देर बअदत, अदिन भी कमेंट ननके। मुरलिन नाम कुँड़ुख़ नू एन्देर बअदत, अदिन हूँ कमेंट ननके। मुरली उतारा बरआ लगी, लेकिन और नाम मुरलिन एन्देर बअदत, जेन एन्दरा मेना बेद्दा हेलरका रअदन। सोनिया दव पैरी। ओन्टा कुक्सर। तो ओन्टा आलस गही नाग गोटंग खेड, इदिक तो खटी मंजा केरा मुरली। अच्छा, एन्ने नीम मल मंजकदर, मुरलिन और नाम एन्देर बअदत? एन्ने मंजकदर की मला नीम, तिरियो, तिरियो मंजकदर की मला? अमर बअदस कुक नू, लग्गी इया एन ओन्टा आलस बाचकन चिकन, अइया कुक नू पाँच गो खन एन्ने। हाँ, अक्कुन तिरियो निमा गे बरआ लगी, मेना गे एरा हेलरकदन एन। तिरियो, तिरियो मने भी नम्है मुरली मने, एन्ने तस्कार निमा गे तिरियो टूड़चकार होले हई मल बुझुरोर। अन्ने बअर की, अन्ने घोखार की एन निमन तिंकन चिकन। तिरियो मने भी मुरली मने है मला। अन्नेम गुचा आगे एरदत नाम, मुन्दा एरदत नाम, 27 नंबर एरदत नाम गुचा, 27 नंबर एरदत, एकदा बग्गे गनिया बचन तली। जूली कुमारी तिरियो बआ लगी, सुषमा धैन सर। तो अदी चड्डे भी एन तिंकन चिकन तिरियो मने, मुरली मने से। चले, अब 27 नंबर नाम एरदत, एकदा बग्गे गनिया बचन तली। एकदा बग्गे गनिया बचन तली। ऑप्शन रई, हीरामनी तिर्की बआ लगी पेड क्लास मनी, पेड क्लास मल मनी, इय्यम एन पैरी और पुतबीरी क्लास होदन। अलमोन कुजूर दव पैरी। 27 नंबर गही उतारा ननके, एकदा बक बग्गे गनिया बचन तली। एन टूड़दन, एम टूड़दम, नीन टूड़दय, टूड़दम, होरमर कानर। 27 गही B और D, B और D एकासे मना सकी? चले, 27 नंबर गही मानिम उतारा मनो कालो एन्दरा अदिन कमेंट ना। तो 27 नंबर गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो। तो एन्नेम अगर मेन्ता रई केला संगी बगरो, होले कंप्यूटर नू नीम B और D मा लगबओर, ओन्टा लगवाना रई, है मला। तो एका बक बग्गे गनिया बचन तली, तो इदिक मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो। शुरू नू एकदा बरआ लगी ओरे नू अदिन एरना रई नमा गे, है मला, ओरे नू एन्दरा बरआ लगी, एकदा बरआ लगी अदिन एरना रई और अइय्या लगवाना रई। तो एकदा बक बग्गे गनिया तली, तो इदिक मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, एम टूड़दम। है मला, इदिक मानिम उतारा B मनो कालो। अदिम नाम एरदत 28 नंबर, एड़पा खोटरना बई तुर्रा गही माने तेंगा। एड़पा खोटरना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, जुदा मन्ना, ओन्दा मन्ना, ओन्टा मन्ना, एड़पा कमना, मेल तिराना। ज्योति कुजूर बआ लगी WhatsApp link N Telegram group नू शेयर नंजका रअदन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल रई, अइय्या अइते कुना ज्वाइन मनके कालके। एड़पा खोटरना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, जुदा मन्ना, ओन्टा मन्ना, एड़पा कमना और मेल तिराना। सिंगा सुकरमनी जुदा मन्ना, प्रमोद जुदा मन्ना। हाँ, ए हीरामणि बआ लगी पूरा सिलेबस कवर मनो कालो सर, पूरा सिलेबस कवर मना ही मंजम केरकी रई बाचा नम्है जे ख़ीरी रहचा आद होरमित मुंजरा केरकी रई, अक्कुन कत्थडंडी और ख़ीरी, हन्नी नाटक बचरकी रई और कत्थडंडी बचरकी रई, है मला, और व्याकरण भी लमसम लमसम मुंजरा केरकी रई नम्है। तो एड़पा खोटरना बई तुर्रा गही माने इदिक मनो कालो संगी बगरो, C, A मनो कालो, जुदा मन्ना मनो कालो, जेक निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरचा, और एड़पा नाम बग्गे खोटरना एरदत का नम्है जे भैया बगर रअनर, ददा गर रअनर, अबड़र एन्दर मनर कनर, बेंजरा बेंजरा, चुंजरा चुंजरा, जुदा गुट्ठी मनर कनर, होले एन्ने नू नम्है एड़पा खोटरना बग्गे एथरी, है मला। ओन्टा नू मल रअना चड्डे, एड़पा खोटरना मनी काली अबड़र जुदा मनर कनर, और उसके बाद एकासेम जिनगी खेपनर, अन्ने नू नम्है एड़पा खुटरी बग्गे एरना नू ख़क्खरी। अन्नेम नाम मुन्दा एरदत संगी बगरो, ओन्टा मन्नू ढेलका दिम ढेलका। इदिक मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना, ओन्टा मन्नू ढेलका दिम ढेलका, एन्दरा मनो कालो कमेंट ना, खोट्टा, टटखा, कठड़ा, उगता। ओन्टा मन्नू ढेलका दिम ढेलका, इदिक मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना रई जम्मोर गे। इन्ना ता तो इंटरेस्टिंग मेन्ता रई एकदम, हुरमी सब्बा रई। ओन्टा मन्नू ढेलका दिम ढेलका, खोट्टा, टटखा, कठड़ा, उगता। सुकरमनी खोट्टा बेल, है मला? अदिन बेल हूँ बअनर। तो ओन्टा मन्नू ढेलका दिम ढेलका, इदिक ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो, जूली गे भी A बरआ लगी, प्रमोदस गे भी A बरआ लगी, विश्वम्बर भी A। तो इदिक मानिम उतारा मनो कालो नम्है A मनो कालो खोट्टा, जेक निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरचा, है मला? जम्मोर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम एरदत गुचा, टटखा मन्नू खेसो गमछा। टटखा मन्नू खेसो गमछा, एन्दरा हिकी? मरचा, तांतर, किचरी, पेठ। टटखा मन्नू खेसो गमछा, इदिक ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। टटखा मन्नू खेसो गमछा, ऑप्शन रई, मरचा, तांतर, किचरी, पेठ। तो इदिक ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो जम्मोर गे कमेंट नन्ना रई। मरचा। जमुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, है मला, टटखा बन नू खेसो गमछा एन्दरा हिकी, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो मरचा, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। तो अकय दव, एकदम जमुर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम एरदत संगी बगरो मुन्द, मुन्द मेन्ता एरदत नाम गुचा, इसन एरा, 1 नंबर नू रई नम्है, कत्थखीरी पुथी एका बछर बीड़रा? कत्थखीरी पुथी नम्है रई, आद एका बछर बीड़रा? 1990, 1980, 1985 और 1992। ता इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। कत्थखीरी पुथी एका बछर नू बीड़रा? 1990, 1980, 1985, 1992। तो वन गही C बरआ लगी और नीलिमा गही 1990 हूँ बरआ हेलरकी एरालदन, C हूँ बरआ लगी एरा हेलरकदन, है मला। वन गही C। तो कत्थखीरी पुथी नम्है एका बछर नू बीड़रकी रई? तो अकय दव एरा हेलरकदन ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा हूँ बरआ लगी। तो 1992 शायद डाउट रई अलमोन कुजूरस गही, तो एन डाउट क्लियर नन्दन चिदन निम्है। ज्योति गही 1995 बरआ लगी, वन गही C बरआ लगी, सिंगर D नना हेलरकी 1992। तो कत्थखीरी पुथी नम्है एका बछर बीड़रा, तो इदी मानिम उतारा मनो कालो संगी बगरो A मनो कालो, है मला, एका ईस्वी चान नू बीड़रा, तो 1990 ईस्वी चान नू बीड़रा, है मला। इदी मानिम उतारा नम्है A मनो कालो 1990 ईस्वी चान नू। अन्नेम नाम एरदत गुचा, दूसरा नंबर मेन्ता एरदत संगी बगरो, कत्थसोर अरा कत्थखीरी पुथी एका टूड़ ता ख़द्दर बचनर? कत्थसोर अरा कत्थखीरी पुथिन एका टूड़ ता ख़द्दर बचनर? टूड़ यानी एका क्लास ता ख़द्दर बचनर संगी बगरो, टूड़ुर बचुर, अदिन कमेंट नन्ना रई। दूसरा गही मानिम अमर उराँवस, दूसरा गही C नना हेलरकदस। तो कत्थसोर अरा कत्थखीरी पुथिन एका टूड़ ता ख़द्दर बचनर, अदिन कमेंट नना रई निमा गे। दोय टूड़, BA जोक्खा, नय टूड़, दोय ओन अरा दोय एंड़। तो अकय दव एरा हेलरकदन ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी, 11 और 12, 1990, हीरामुनी तिर्की मानिम। तो कत्थसोर अरा कत्थखीरी पुथिन एका टूड़ ता ख़द्दर बचनर, तो इदी मानिम उतारा मनो कालो नम्है C मनो कालो संगी बगरो, दो ओन अरा दो एंड़, है मला, इदी मानिम उतारा मनो कालो दो ओन अरा दो एंड़ मनो कालो, 11 और 12 क्लास ता ख़द्दर बचनर। अन्नेम नाम तीसरा नंबर एरदत संगी बगरो, कुँड़ुख़ कत्थखीरी अरा डंडी पुथी एका गही पेंचुस ने तली? कुँड़ुख़ कत्थखीरी अरा डंडी पुथिन पेंचुस ने तली? कमेंट ननके। ऑप्शन रई जूलियस तिग्गा, जतरा भगत, एडमंड टोप्पो और निर्मल मिंज। कुँड़ुख़ कत्थखीरी अरा डंडी पुथी गही पेंचुस ने तली? कुँड़ुख़ कत्थखीरी अरा डंडी पुथी गही पेंचुस ने तली? तो एरा हेलरकदन ऑप्शन रई जूलियस तिग्गा, जतरा भगत, एडमंड टोप्पो, डॉक्टर निर्मल मिंज। तो तीसरा नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो C मनो कालो, जे कि ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा हूँ बरआ लगी C मनो कालो, है मला। कुँड़ुख़ कत्थखीरी अरा डंडी पुथी गही पेंचुस ने तली, तो ईद मनो कालो नम्है मानिम उतारा C मनो कालो एडमंड टोप्पो। जे कि ढेर बग्गे आलर गही मानिम उतारा हूँ बरचा और मलदव उतारा भी बरचा इरकन। तो कोई दिक्कत मल्ला संगी बगरो, अदी चलते बअदन कि डेली डेली नमा गे बचना रई, ताकि एन्देर मनो कालो, नम्है रिवीजन मनो कालो, हाँ, रिवीजन मनो कालो, अख़ओ तो भी रिवीजन मनो कालो, बल्लो तो भी रिवीजन मनो कालो। अदिम तो कुँड़ुख़ कत्थखीरी अरा डंडी पुथी गही पेंचोस ने तली, तो इदिन तलदस एडमंड टोप्पोस तलदस, है मला, ने तली तो एडमंड टोप्पोस। अन्नेम चौथा नंबर एरदत गुचा, कुँड़ुख़ कत्थायन अरा कत्थटूड़ पुथी एका बछर बीड़रा। कुँड़ुख़ कत्थायन अरा कत्थटूड़ पुथी एका बछर बीड़रा। 2004, 2005, 2006, 2008। तो चौथा गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। कुँड़ुख़ कत्थखीरी अरा कत्थटूड़ पुथी एका बछर नू बीड़रा। ऑप्शन रई 2004, 2005, 2006, 2008। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नन्ना रई। सिंगर सुक्रमणि बअर की रई B 2005। प्रकाश उराँव बआलदस 2004। अलमोन कुजूरस गही A उतारा बरआ लगी एरालदन। तो जूली गही भी 4 गही B बरआ लगी एरालदन। तो कत्थायन अरा कत्थटूड़ पुथी एका बछर नू बीड़रा संगी बगरो, एका साल नू बीड़रा। तो ईद बीड़रा नम्है 2005 नू बीड़रा, है मला। उषा गही भी मानिम उतारा बरआ लगी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है सुषमा टोप्पो और तेंगा चार की पहलन नम्है बीड़रा, पहलन 2005 नू और दूसरन बीड़रा 2008 नू। तो मानिम, तो अदिन बआलकन संगी बगरो नीम एन्देर नन्दर B और D उतारा मनो एन्ने नना लक्कर। हने बअदन कि ओरे नू एकदा उतारा रई अदिन नना, D भी आ उतारा मना हेरकी रई, लेकिन ओरे नू स्टार्टिंग नू एन्दरा रई अदिन उतारा नमा गे नन्ना रई। है मला? मुनेश्वर दव पैरी तो अन्ने नन्ना रई। तो ईद 2005 ईस्वी नू बीड़रा। अन्नेम एरदत नाम मुदा गुचा इसन पाँचवा नंबर, कत्थसोर पुथी हिके। कत्थसोर एन्देर पुथी हिके संगी बगरो, कत्थसोर रई नम्है एन्देर पुथी हिके। डंडी पुथी, कत्थ डंडी, खीरी, कत्थखीरी। इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना जमो संगी बगर। कत्थसोर पुथी हिके, डंडी, कत्थ डंडी, खीरी, कत्थखीरी। इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना निमा गे जमोर गे। कत्थसोर पुथी हिके एन्देर मनो कालो पाँचवा गही। तो B बरआ लगी एरालदन, ढेर बग्गे संगी बगर गही एरालदन एन, और डंडी हूँ बरआ लगी एरा हेलरकदन एन। तो कत्थसोर इन्ना की बात ते कन्फ्यूजन मुंजरा केरा संगी बगर निम्है बाचा और मुंजरओ कालो। कत्थसोर एन्देर हने की, तो इदी मनो कालो संगी बगरो D मनो कालो, इदी मानिम उतारा मनो कालो D। कत्थखीरी पुथी हिके, एन्देर पुथी हिके कत्थखीरी। कत्थसोर एन्देर पुथी हिके, तो ईद हिके कत्थखीरी पुथी हिके, है मला, इदी मानिम उतारा D मनो कालो कत्थखीरी। तो इन्ना की बात ते निम्है डाउट खतम मंजा केरा होते एन घोखदन। अन्नेम नाम गुचा छठा नंबर एरदत संगी बगरो, पुना खोर पुथी नेखय टूड़का तली। पुना खोर पुथी नेखय टूड़का तली। कंफ्यूज में थे सर। कोई बात मा, इन्ना ते निम्है मुंजरा केरा, कत्थसोर नेखय टूड़का पुथी हिके, अरे एन्देर पुथी हिके, तो ईद मंजा केरा कत्थखीरी। और छठा नंबर एरदत नाम गुचा, पुना खोर पुथी नेखय टूड़का तली। ऑप्शन रई इंद्रनाथ भगत, इंद्रजीत उराँव, लोहरा उराँव और फगुआ उराँव। तो छठा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। पुना खोर पुथी नेखय टूड़का तली। छठा नंबर गही कत्थखीरी। हीरामोनी तिर्की, एंगा लग्गा लगी अदी गही कमेंट खोखा खोखा बरआ लगी। इंद्रजीत उराँव, प्रकाश उराँवस नलदस इंद्रजीत उराँव, B, मानिम सिंगर सुखर मनी भी मानू उतारा बरआ लगी। और राधिका की भी B, अलमोन कुजूरस की भी B बरआ लगी, इंद्रजीत उराँव। मानिम पुना खोर पुथी नेखय टूड़का तली, तो इदिग मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इंद्रजीत उराँव B इदिगही मानिम उतारा मनो कालो, जेक निम्है जम्मो संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी है मला, जम्मो संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी। 7वाँ नंबर, 7वाँ नंबर नू नम्है मनो कालो संगी बगरो, कुँड़ुख़ कथबिल्ली एन्देर पुथी हिके, कुँड़ुख़ कथबिल्ली एन्देर पुथी हिके। ज्योति बअर की रई खीरी और कत्थखीरी नू एन्देर फरक रई। अच्छा ठीक रई, इदिन नम लास्ट नू टॉपिक उइदत इदिया कत्था ननोत, है मला। या तो एका संगी बगर गे दिम पता रई, तो कमेंट नना चिआ नीम खीरी और कत्थखीरी नू एन्देरा फरक रई से। अच्छा, खोखा एन्देर गे नम हनी ननोत, खोखा लत खोखा नू रही काली। इसीलिए नम इदिन अक्कुन नंदा चिदत है मला। चले नीम कमेंट नना तो खीरी और कत्थखीरी नू एन्देरा फरक रई अदिन। 6ठा नंबर मंजा केरा संगी बगरो B मानिम उतारा मंजा केरा। अब नीम खीरी और कत्थखीरी नू एन्देरा फरक रई अदिन कमेंट नना, निम्है घोख नू एन्देरा रई अदिन कमेंट नना। खीरी और कत्थखीरी नू एन्देरा फरक रई अदिन कमेंट नना संगी बगरो। खीरी और कत्थखीरी नू एन्देरा कमेंट रई, एन्देरा फरक रई अदिन कमेंट नना चिहुट ननके। खीरी और कत्थखीरी नू एन्देरा फरक रई अदिन कमेंट नना चिहुट ननके। एका संगी बगर गे दिम कमेंट। तो इदी गही मानिम उतारा, मानिम एकासे मनो कालो संगी बगरो एरा। खीरी, खीरी नम एकासे बआ ओंगदत, खीरी जे नम्है खीरी अपने से कमचका रअत रई संगी बगरो, तंगआ ती कमचका रअत रई खीरी, अदिन नम खीरी बओत। एकासे का नम हने अपने से खीरी बओचोत, ओन्टा कौआ रहचा और ओन्टा अल्ला रहचा, इबड़ा एड़ो नू बढ़िया से संगे रहचा, इबड़ा संगे एकासे बनचा, उन्दुल कौआ गे ईद मदद नंजा चिच्चा अल्ला, बस संगे बनचा केरा, फिर उन्दुल ईद हनी कौआ रहचा से अल्ला गे मदद नंजा चिच्चा, और फिर एन्देर मंजा केरा, इबड़ा एड़ो संगे बनचा केरा, और खीरी इसानुम मुंजरा केरा। तो इदिन एन्देर बओत, खीरी बओत है मला। और जे मनो कालो कत्थखीरी, कत्थखीरी नम एकानेन बओत। और फिर नम कत्थखीरी एकदन बओत संगी बगरो, कत्थखीरी एकदन बओत, जे नम्है टूड़का रई, अद कमचका रई, अद एकासे टूड़चका रई कमचका रई, जे नम्है बितरकी रई मला, अदिन कमचका रई, जे नम्है रियलिटी रई, सच में रई, अदिन कमचका रई, है मला। हाँ, इदा प्रकाश उराँवस और बुझवाना की हनी चिहुट नंजकर दस इसन एरा हवा, जे खीरी रअत रई, अद एन्देर रअत रई, राइटर गही भी पता चलरका रअत रई, और जिन्ना मतलब हनी, और कत्थखीरी रअत रई, अइय्या एन्देर रअत रई, कत्थखीरी मतलब नम्है जे बितचका रई, मानिम जैसे वैसे नू मंजकी रई, अदिन टूड़का रअनर, अदिन नम कत्थखीरी बओचोत। है मला? एन्ने बस इया ओन्टा नीम एन्ने अपने से बाचा, अपने से कमचका रअत रओर, अबड़न एन्देर बअदत नम खीरी बओत, अइय्या राइटर गुट्ठिर गही बढ़िया से पता चलरकी रई, और कत्थखीरी जे नम्है मानिम इतिहास लेखा रई, अदिन टूड़चका रओ, अदिन नम बओत कत्थखीरी बआ ओंगोत, कत्थखीरी नू चिलकालो। चल गुचा, अन्नेम नम मुन्द मेन्ता एरदत संगी बगरो। 7वाँ नंबर, 7वाँ नंबर नम मेन्ता एरदत, कुँड़ुख़ कत्थबिल्ली एन्देर पुथी हिके। 7वाँ नंबर ही कमेंट ना, नीम एरा लक्कन एन की जमुर पहिलेम ते कमेंट ना लक्कर। कुँड़ुख़ कत्थबिल्ली एन्देर पुथी हिके। ऑप्शन रई, कुँड़ुख़ कत्थायन, खीरी, लीला, डंडी। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। कुँड़ुख़ कथबिल्ली एन्देर पुथी हिके? कुँड़ुख़ कत्थाइन, खीरी, लीला, डंडी। सतवा गही मानिम उतारा कमेंट ननी की। तेरा लगदन सतवा गही निम्है जमोर गही A उतारा बरआ लगिया, बाकिन ती भी बरआ लगिया, और अक्कुन भी बरआ लगी। कुँड़ुख़ कथबिल्ली एन्देर पुथी हिके, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, A मनो कालो कि जे कि निम्है अबाकिन ती कनेन मानिम उतारा बरआ लगी। इद एन्देर हिके कुँड़ुख़ कत्थायन हिके, कुँड़ुख़ व्याकरण हिके, है मला। मानिम अन्नेम आठवाँ नंबर एरदत, मुन्ता पूँप झुम्पा पुथिन ने टूड़की रई। कमेंट नना की तेंगा संगी बगारो, आठवाँ नंबर, मुन्ता पूँप झुम्पा पुथिन ने टूड़की रई। ऑप्शन रई, इंद्रजीत उराँव, जूलियस तिग्गा, जम्बुआ कुजूर और दौले कुजूर। तो मुन्ता पूँप झुम्पा ने टूड़की रई संगी बगारो, कमेंट नना। मुन्ता पूँप झुम्पा ने टूड़की रई, कमेंट नना रई। ऑप्शन रई इंद्रजीत उराँव, जूलियस तिग्गा, जम्बुआ कुजूर, दौले कुजूर। 8 गही। और एका ईस्वी चान नू टूड़की रई अदिन भी कमेंट नना चिआ। तो मुन्ता पूँप झुम्पा पुथी ने टूड़की रई, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, D मनो कालो। ने टूड़चकी रई, तो इदिन टूड़चकादस दौले कुजूरस। ने टूड़चकी रई, तो दौले कुजूरस, जे कि निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई। और सुषमा टोप्पो 1950 हूँ नना हेलरकी रई, तो दौले कुजूरस एका ईस्वी चान नू टूड़कादस, एका ईस्वी चान नू बीड़रा ईद, तो ईद 1950 ईस्वी चान नू संगी बगारो, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो 1950, जे कि निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा हूँ बरआ लगी। अकय दव, अन्नेम नाम एरदत संगी बगारो, 9वाँ नंबर एरदत नाम गुचा, 9वाँ नंबर एरदत, 1950 जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी। 9वाँ नंबर एरदत, चिच चेंप टीपन ने टूड़की रई। चिच चेंप टीपन ने टूड़की रई। ऑप्शन रई, A Grignard, WG Archer, Ahlad तिर्की, इग्नेस कुजूरस। तो 9वाँ नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना, चिच चेंप टीपन ने टूड़की रई। चिच चेंप टीपन ने टूड़की रई। ऑप्शन रई, A Grignard, WG Archer, Ahlad तिर्की, इग्नेस कुजूर। सोनिया तिर्की ग्रिगनार्ड 100% तंग्है उतारा नना हेलरकी रई, या कोई डाउट मा। जूली गही भी 9 गही A बरआ लगी रअदन। प्रकाश रेबे ग्रिगनार्ड। अकय दव, चिच चेंप टीपन ने टूड़की रई संगी बगारो, तो A Grignard साहेबस टूड़कादस, है मला, A Grignard साहेबस टूड़कादस। तो मानिम निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम मुन्द एरदत संगी बगारो, मुन्द एरदत एरा इसन। चले, 10वाँ नंबर एरदत नाम संगी बगारो, 10वाँ नंबर जे कि ईद भी तनी इम्पोर्टेंट बेसे रई मेन्ता, अदिन एरके नीम। अना आदि मुंजुरना मल्ला बिनतिन ने टूड़की रई। अना आदि मुंजुरना मल्ला ई बिनतिन ने टूड़की रई। ऑप्शन रई जूलियस तिग्गा, फिर उसके बाद फगुआ उराँव और सआयता उराँव, जम्बुआ कुजूर। 10 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो तेंगा संगी बगारो, जे कि नाम एकआ बारिम भी प्रार्थना नन्दत, धर्मेसिन गोहरारदत, तो नम्है स्टार्टिंग बेड़ा नू नाम अना आदि पाड़दत, जे कि नम्है जिया कयन एकदम दव ननी चिई, है मला। तो अना आदि अलमोन कुजूरस गही आयता उराँव बरआ हेलरकी रई, एरा हेलरकदन एन, प्रकाश सआयता उराँव। अना आदि मुंजुरना मल्ला बिनतिन ने टूड़की रई। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना जम्मो संगी बगर गही, जम्मोर गही बरना चाहिए उतारा, काहे कि जम्मोर अना आदि पाड़का रअदर होते, है मला। ने भी एको बार ऐसा मल्ला होते, का अबड़र मल पाड़का रअदर होते। एकासे का जना गण मना एकासे नाम पाड़दत, अन्नेम नम्है कुँड़ुख़ नू नाम अना आदि पाड़दत, है मला। तो अकय दव संतोष उराँव 10 गही C बरआ लगी। तो अना आदि मुंजुरना मल्ला बिनतिन ने टूड़की रई, तो इदिन टूड़कादस सआयता उराँवस, है मला, ने टूड़चकी रई, तो सआयता उराँवस। अकय दव एकदम जम्मुर गही मानिम उतारा बरचा, इया नेखा कोई कन्फ्यूजन मा रहचा। अकय दव संगी बगरो मानिम। अन्नेम नाम 11 नंबर एरदत संगी बगरो, 11 नंबर एरदत, कुँड़ुख़ नू परिया मुन्द रूपे ती एव गोटंग मनी। कुँड़ुख़ नू परिया मुन्द रूपे ती एव गोटंग मनी। सरना बॉय अयता उराँव, हीरामनी अयता उराँव बआलगी, हीरामनी तिर्की अयता उराँव मानिम। 11 नंबर गही उतारा कमेंट ननके, कुँड़ुख़ नू परिया मुन्द रूपे ती एव गोटंग मनी। ओन्द, एंड़, मुन्द, नाख़। कुँड़ुख़ नू मुन्द रूपे ती परिया एव गोटंग मनी। अलमोन कुजूरस तिंगिया चिच्चस का अयता उराँव साहेबस गही मुंजुरना 1985 ईस्वी चान नू। तो नीम इदिन मेद्दो नू उइके लेवके संगी बगरो, आस गही मुंजुरना एका ईस्वी चान, तो 1985 ईस्वी चान। तो C बरआ लगी एरा हेलरकदन जम्मो संगी बगर गही, 11 गही C बरआ लगी। कुँड़ुख़ नू परिया मुन्द रूपे ती मनी। एरा संगी बगरो, इसन मुन्द रूपे ती चिच्चका रई, यानी अगर मुन्द रूपे ती रओ, या तो मुन्द रूपे ती रओ, या तो फिर परिया गही एवंदा डाँड़ा मनी एन्ने भी रओ, तो नम्है मानिम उतारा मनो कालो एन्दरा, मुन्द रूपे दिम मनो कालो, तीन प्रकार गही दिम मनो कालो। ऐसा मा कि इसन मुन्द रूपे चिच्चकी रई, इसका मतलब क्वेश्चन नू एन्दराम चेंज रई। एन्ने एन्दरा हूँ मल्ला, कुँड़ुख़ नू परिया मुन्द रूपे ती एव गोटंग मनी, या तो कुँड़ुख़ नू परिया एव गोटंग मनी। तो ईद मुन्द प्रकार गही मनी, मुन्द बरन गही मनी, तीन प्रकार गही मनी, है मला। ईद मानिम उतारा C मनो कालो, तीन प्रकार गही मनी। बरना परिया, राना परिया, केरका परिया, है मला। अन्नेम 12 नंबर नाम नन्दत, ओक्कना ही बिड़दो बक तेंगा, ओक्कना ही बिड़दो बक तेंगा, पोलना, इजना, तोकना, कुद्दना। ओक्कना ही बिड़दो बक तेंगा, एन्दरा मनो कालो से, ओक्कना ही बिड़दो बक तेंगा संगी बगरो। ओक्कना ही बिड़दो बक तेंगा, पोलना, इजना, तोकना, कुद्दना। विश्वम्बर लकड़ा बआ हेलरकदस, B नना हेलरकदस एरा लगदन एन। नीलिमा टोप्पो इजना, सोनिया तिर्की 12 गही B रई, प्रकाश उराँव इजना। तो ओक्कना ही बिड़दो बक एन्दरा मनो कालो, इजना, जे कि एकदम 100% सही रई। अदिन बादन संगी बगरो एरा, इबड़ा नू एकासे निम्है कोई कन्फ्यूजन मल्ला, है मला। अन्नेम नीम एन्दराम भी बिड़ना नू ओक्कदर मला असन, बिड़ना नू टूड़ा की एग्जाम बरदर मला, तो असन नीम एक नंबरिया लआ के बरदर असन नीम कम से कम अपने आप नू बरदर कि सैटिस्फाइड रआ, कन्फर्म रआ कि एन 50 गो मेन्ता लउचकदन, 100 गो मेन्ता नू एन 70 गो मेन्ता लउचकदन, अइय्या गो एन 60 गो तो एकदम सही नंजकदन, एकदम 60 गो तो एकदम सही नंजकदन, 10 गो भले हूँ गलत मना सकी, अइय्या डाउट रई एन्ने। मतलब अपना बरअर की टूड़ा के एग्जाम बरअर की टूड़ा के इसन एरा लवा कि एन कै गो 100 नू 100% सही नंजकदन। जैसे कि इसन ओक्कना ही बिड़दो बक एन्दरा मनो कालो, इजना, इजना मनो कालो, अब नीम इदिन इजना टिक लउचकदर तो ईद 100% सही रई, नीम पूरा कन्फर्म रअदर। तो एन्ने कन्फर्म लअर के भी बरना रई, और बिना कन्फर्म के भी बरना रई कि एम एवंदा लउचकदन। और उसके बाद इसन फिर एंगा तेंगना भी रई, कि नीम एवंदा कमचकदर और कन्फर्म एवंदा कमचकदर, है मला। तो अन्नेम इसन रिवीजन निमा गे एन्नेम मना हेलरकी रई, डेली डेली ने ने रिवीजन रअदर अबड़ा गे तो मुरुख सेब्बा मनो कालो। अन्नेम नाम मुन्दा एरदत गुचा 13 नंबर नू बुझुरआ तेंगा, कुन्दरो बीरी कोहाँ, पच्चो बीरी सन्नी। एन्दरा हिकी तेंगना रई, बुझुरआ तेंगा, कुन्दरो बीरी कोहाँ और पच्चो बीरी सन्नी। ईद एन्दरा मनो कालो, कमेंट नक तेंगा। पड़चाचा, चरखा, उगता, लाइट बरहा। तो एरा लगदन एन उगता, ढेर बग्गे संगी बगर बरआ लगी। जमुर मानिम उतारा नना चाँड़े चाँड़े। बुझुरआ तेंगा, कुन्दरो बीरी कोहाँ, पच्चो बीरी सन्नी। एन्दरा हिकी। तो सोनिया तिर्की भी उगता बरआ लगी एरा लगदन एन। तो इदिक मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदिक नम्है मानिम उतारा एन्दरा मनो कालो, इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो, उगता मनो कालो संगी बगरो, जे कि निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी। इदिन मा बआलदन, इया नीम 100% नीम बअदर कि ईद C दिम मनो से। एकदम जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी, एन्नेम 100% लवना रई। अन्नेम नाम गुचा 14 नंबर एरदत संगी बगरो, 14 नंबर नाम एरदत गुचा, 14 नंबर। 6-5 नन्ना बई तुरा गही माने तेंगा। राधिका तिग्गा बआ लगी साफ ती मल एथरा लगी सर। तो नीन एन्देर नना, मोबाइल गही क्वालिटी बढ़वा ले होके, बढ़वा के ले होके, है मला। और 14 नंबर गही कमेंट ना, 6-5 नन्ना बई तुरा गही। हाँ, सिंगर बआ लगी जे एंग्है वीडियो नू इदिन ईरका रहचा। तो जैसी बात रई संगी बगरो, ढेर बग्गे मेन्ता रई जे एन रिपीट नन्तचकदन, रिवीजन नन्तचकदन, है मला। लाइव ओन्दरना के बात इदिम रई, कि एन रिवीजन नन्ता हेलरकन रअदन, बस, ये एन्दरा हूँ मल्ला। दुख चुकुरना। तो जैसी बात रई, एका संगी बगर एंग्है वीडियो नू अबड़र बंचकर रअनर, एरकर रअनर, अबड़र गे ढेर बग्गे इबड़न अक्कुन एन जा बग्गे मेन्ता ओन्दरकन मा, अबड़न गे नीम खाली 30 गो मेन्ता ओन्दरकन, अइय्यन खाली ओन्टा दुगो गलत ननोर, बाकी बाद होरमिन सही ननोर अबड़र। मतलब जे एंग्है वीडियो नू एरते रअनर अबड़र, है मला, होरमिन सही ननोर। इबड़ा मेन्ता एतना सेब्बा सेब्बा रई, का नीकिम नीकिम तो 30 नू 30ओन सही ननोर, ओन्टा हूँ गलत मा ननोर अबड़र। काहे कि एतना खेमा रिवीजन ही नन्तचकन चिकर रअदर मा, कि भुलरना की कोई डाउटे मल्ला अइय्या। मोधरना की। 6-5 नन्ना बई तुरा गही माने एन्दर मनो कालो, तो 14 गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, B। दुख चुकुरना, जेक निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला, जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी। अदिनुम बअदन, का डेली डेली बंचका रआ, उसके बाद इबड़ा होरमी ने जे निम्है मेन्ता रई मला बायाँ हाथ गही खेल मनो कालो। इबड़ा एक नंबरिया एकदम रटारट 100% सही लओर नीम। अन्नेम गुचा नाम एरदत 15 नंबर, अल्ला गही बग्गे गनिया मनो। अल्ला गही बग्गे गनिया एन्दरा मनो कालो, कमेंट तक तेंगना रई, अल्लद, अल्लर, अल्ला गुट्ठी, अल्ला गने। तो अल्ला गही बग्गे गनिया एन्दरा मनो कालो संगी बगरो तेंगा, अल्लद, अल्लर, अल्ला गुट्ठी, अल्ला गने। इदी कमेंट नना, अदी चलते भी बअदन निमा गे एकदम डेली डेली बंचका रअना रई, ताकि एन्दर मनो कालो रिवीजन मंजकी रओ एकदम एन्ने। अरा एन्दरा नुम याद नन्ना गही मेद्दोन ओक्ताना गही हुरमी ती बढ़िया आदिम रई निकले संगी बगरो कि मुरुख धरी रिवीजन नना, मुरुख धरी रिवीजन नना, अरा अपने मेद्दोन अइसन ओक्को कालो कि निंगा एकदम अख़ोर दिम कालो रअदिन। अक्कय दव एरा हेलरकदन जम्मोर गही मानिम उतारा बरआ हेलरकी संगी बगरो। अल्ला गही बग्गे गनिया मनो कालो संगी बगरो। अल्ला गही बग्गे गनिया मनो कालो। अल्ला गुट्ठी, जेक निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरचा है मला, अल्ला गुट्ठी मनो कालो। अल्ला गही बग्गे गनिया एन्दर मनो कालो, अल्ला गुट्ठी मनो कालो, जेक निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, 16 नंबर नाम एरदत, अन्नेम मेन्ता एरदत नाम, 16 नंबर, पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई। पद्मश्री पुरस्कार नेका ख़क्खरकी रई, जे कि ई मेन्ता निम्है JSSC CGL नू फसरा सकी संगी बगरो। पद्मश्री पुरस्कार नेका ख़क्खरकी रई, बिहारी लकड़स गे, जोइल लकड़स गे, इग्नेस कुजुरस गे और आयता उराँवस गे। तो 16 नंबर गही मानिम उतारा नना और ई क्वेश्चन निम्है फसरो कालो JSSC CGL नू, तो इदिन नीम मेद्दो नू उइके ले होके। पद्मश्री पुरस्कार नेका ख़क्खरकी रई, तो ईद नेका ख़क्खरकी रई कमेंट नना। पद्मश्री पुरस्कार बारियातु हॉस्पिटल ती ने रहचा, बारियातु हॉस्पिटल ती हूँ बचआ हेलरकदर अक्कय दव, धइन बाखदन नीम। हॉस्पिटल नू कहीं निम्है तबियत खराब तो मल्ला? ने रहचकर, फिर ओन कमेंट ननके निम्है तबियत खराब तो मल्ला? के असन नलख नन्दर। तो अक्कय दव एरा, इदिम तो खुसमारका लग्गे, ई क्वेश्चन लाखे ईद ने एन्देर रई बिड़ना नू फसरना बेसे रई, और अगर ने मा बचनर अबड़र गे तनी ओत्था मनो कालो, अबड़र कंफ्यूज मनो कालो, लेकिन नीम डेली डेली बचदर हने एरा, नेखय हूँ गलत मल बरचा है मला, इदिम तो हकी प्रैक्टिस है मला। तो पद्मश्री पुरस्कार नेका ख़क्खरकी रई, तो जुएल लकड़ास गे, है मला। इदी गही मानिम उतारा B मनो कालो, जे कि निम्है, तो जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा, है मला, एकदम जमुर गही मानिम उतारा बरचा, अकय दव। तो ईद फसरना बेसे रई, लेकिन एकदम जमुर गही मानिम उतारा बरचा। ओ जूली मिंज बआ लगी, बड़की माँ का एडमिट हुआ है। ओ अच्छा, तबीयत खराब रई, लेकिन फिर भी बचआ हेलरकदर। अदिन मा बअदन संगी बगरो, एन्देर मनी, एन्देराम गही चीज गही भी इंटरेस्ट मनी। अगर निंग्है अइय्या इंटरेस्ट रई, तो अदिन निंगन ने हूँ मा रोकआ ओंगोर, है मला, मतलब बचना नू इंटरेस्ट रई, हने बचआ हेलरकदर, और मा बचुर आलर गे तो बहाना रओ पाकेन, अभी तो हम हॉस्पिटल में हैं, अभी तो हम फलना जगह हैं, अभी तो हम चिलना जगह हैं, है कि मला? तो अदिम मनी ओन्टा इंटरेस्ट। अगर एंगा इंटरेस्ट रई, एंगा पढ़ना गही इंटरेस्ट रई, तो एन एसकान भी रओन, एन असन भी एन पढ़आ सकदन, है मला? आलर करे नम्है बुजुर्ग आलर करे चार गो कत्था ननर की भी नम पढ़आ सकदत। सिंगा सुकरमनी बआ लगी, मेरा तबीयत खराब है और एग्जाम भी है, तो आदिम तो बनी रआ। अब अक्कुन सुकरमनी बअर की रई, एंग्है तबीयत खराब भी रई और एग्जाम भी रई, तो अक्कुन आद सोचो बा कि अरे छोड़ा, एंग्है तबीयत खराब रई, अक्कुन एन मा एरदन वीडियो गुट्ठी, मा पढ़दन, उसके बाद एग्जाम नू कालर की एकासे एग्जाम टूड़ोन, लेकिन एन्देर नहर की रई, आद अक्कुन इसन वीडियो एरा लगी, अक्कुन पढ़आ भी की रई, फिर असन एग्जाम भी टूड़ना रई। तो जैसी बात रई, आदिम मनी के इंटरेस्ट, ओन्टा इंटरेस्ट मना चाहिए। का एन्देर रई, मतलब, एंगा इंटरेस्ट रई तो रई, एंगा पसंद रई तो रई, है मला? अदिक चलते न एकासे भी नलख ननोन। तो अकय दव ढेर बग्गे जमोरिन धैन बअदन कि नीम नलख नन्ते नन्ते अभी बचना नू बग्गे इंटरेस्ट होदर, अदिक लिए जमोरिन धैन बअदन, है मला? गुचा मुन्द मेन्ता एरदत नम। अन्नेम 17 नंबर एरदत नम, राँची ख़ेख़ेल लूरकुड़िया नू एवंदा बाका गही टूड़ना बचना मनी। राँची ख़ेख़ेल लूरकुड़िया नू एवंदा बाका गही टूड़ना बचना मनी। ईद भी फसरना बेसे मेन्ता रई संगी बगरो, है मला? ओ, सिंगा सुकरमनी बआ लगी बीपी लो रई। मंडी गुट्ठी एरा बढ़िया से ओना, अम्मू गुट्ठी बढ़िया से ओना, है मला? जिया कया गही तो जैसे नाम अक्कुन गाड़ी नू एकासे पेट्रोल सादत, अन्नेम नम्है जिया कया नू नीम हन्नी ओना, अम्म ओना, मुरुख धरी अम्म ओना। अम्म ओना एन्ने भी स्वस्थ रओर। और सबसे इम्पोर्टेंट चीज संगी बगरो, का नीम डेली डेली रनिंग जरूर नना, कम से कम आधा एक घंटा रनिंग नना। आधा घंटा रनिंग नना, मतलब एक्सरसाइज ननर की 1 घंटा नीम रनिंग नना रआ, उसके बाद निम्है शरीर, निम्है जे बॉडी रओ फिटनेस एरके एकासे रओ से, इतना मस्त रओ मा। अक्कुन एन निमन तेंगना चिअदन संगी बगरो, का एन भी निमन 5 बजे बरतायर करदन, और 4 बजे से 5 बजे तक एन भी पहले एक्सरसाइज नंजकन होचकन, फ्रेश नू रनिंग फनिंग एन भी नंजकन होचकन, और उसके बाद जब जा करके से निमन ई आराम से ओक्कर की पढ़तायर करदन, है ना, बचतायर करदन। तो इदम एन्देर मनी अंदर ते नम्है शरीर गे, बॉडी गे फिटनेस ची, फिटनेस नमा गे एकदम स्वस्थ लग्गी, तंदुरुस्त, है ना? तो अदी चलते एन्देर नन्ना रई, जितना चाँड़े चोआ, निम्है चोना की टाइमिंग तो एवंदा रई, अदिन एन अक्कुन मेनोन लास्ट नू, लेकिन जितना चाँड़े चोअर की हनी नन्ना रई, है मला? राँची ख़ेख़ेल लूरकुड़िया नू एवंदा बाका गही टूड़ना बचना मनी। ईद भी इम्पोर्टेंट रई संगी बगरो, ईद भी नम्है एग्जाम नू, अबरी ता एग्जाम नू फसरना लेखा रई, जे कि निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरचा, है मला? तो राँची ख़ेख़ेल लूरकुड़िया नू एवंदा बाका गही टूड़ना बचना मनी, तो नय मनी, जे कि निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरचा। अकय दव निमा गे जे ओत्था रई, इम्पोर्टेंट बेसे मेन्ता रई, अदिन भी नीम बाया हाथ गे खेल बाना लेखा एकदम उतारा नन्ना चिअदर। मानिम अकय दव, अन्नेम एरदत नम 18 नंबर एरदत संगी बगरो, 18 नंबर, कुँड़ुख़ कत्था ती टूड़ना बचना ओरे नन्तु ने तली। ईद भी मानिम इम्पोर्टेंट रई, कुँड़ुख़ कत्था ती टूड़ना बचना ओरे नन्तु ने तली संगी बगरो। ऑप्शन रई, सै निर्मल मिंज, सै दुखा भगत, एडमंड टोप्पोस, पीयूष लकड़ास। तो 18 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना। कुँड़ुख़ कत्था ती टूड़ना बचना ओरे नन्तु ने तली। ईद भी इम्पोर्टेंट रई और अकय दव मेन्ता रई। अरे रा, एन्ने निम्है उतारा एरर के मुरुख धरी खुसमारदन और एंगा दव लग्गी, काहे कि निम्है मानिम उतारा बरई, लाखे ओत्था रई, अदिन नीम एतना बार बचचकर ले होचकदर मा, कि अदिन नीम सेब्बा नंजका चिकरदर, है मला? लाखे ओत्था मेन्ता रई, लेकिन नीम एतना बार अदिन बचचकदर कि निम्है बाया हाथ गे खेल मंजा केरकी रई। तो कुँड़ुख़ कत्था टूड़ना बचना ओरे नन्तु ने तली, तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगरो, A मनो कालो, सै निर्मल मिंज, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा, नेखय भी गलत मलदव उतारा मल बरचा। तो ढेर बग्गे दव बाखदन, अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत नाम संगी बगरो। चले गुचा, नाम चर्चा नंजकत दिम रहचकत इदी गही पाइत नू, 19 नंबर क्वेश्चन गही पाइत नू, का ईद भी चिल बरचा, तो नीम इदिन कमेंट नक तेंगके, कुँड़ुख़र एका चंदो नू करम मनमानर, एरा संगी बगरो। अदिन बअदन कि नाम चर्चा नंजकत दिम रहचकत, कत्था कछनखरकत दिम रहचकत का चिल बरचा। और अमर उराँवस कमेंट नंजकादस 1970 ती। तो नम्है टूड़ना बचना एवंदा ईस्वी चान ती मंजा स्टार्ट, तो 1970 ती। सर, काम ही ऐसा करते हैं कि दौड़ने का जरूरत ही नहीं। हाँ, जैसी बात रई, नाम कुँड़ुख़र अक्कुन नलख दिम अन्ने नन्दत का नमा गे बोंगना की जरूरते मल्ला। एन्देरगे कि अक्कुन 6, 6:30 बजे बरो, और गोहला नाम 10 बजे तक चलओत। तो नमा गे दौड़ना की जरूरते मल्ला, है कि मला, मानिम अके दव कत्था बाचस। लेकिन एका संगी बगर एन्ने नलख मा नन्नर, अबड़र के लिए एन्ने नलख, अबड़र गे एन्ने नन्ना पड़ारे, है मला। कुँड़ुख़र एका चंदो नू करम परब मनवानर, तो कुंवार, कातिक, भादो, अगहन। लेकिन ओन्टा अइसन भी मनी काली मा संगी बगर, ओके हैबिट मनी काली, कि पैरी पैरी चोआर की, मतलब आदत मनी काली 4 बजे चोना गे मला, तो 4 बजे चोआर की उसके बाद लगे कर दौड़दन कटी फील्ड नू टहलादन, उसके बाद जा करके एन्देर इमना नू, होले अन्नेम मनी काली। नीलमणि बआलगी भादो चंदो एकादशी नू, एके दव, कुँड़ुख़र एका चंदो नू करम मनवानर, तो ईद भी इम्पोर्टेंट विषय मेन्ता रई, तो ईद भादो एकादशी नू, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। भादो एकादशी नू, जमुर गही मानिम दव, मानिम अके दव संगी बगरो, कुँड़ुख़र एका चंदो नू करम मनवानर, तो भादो एकादशी नू। जमुर गही मानिम उतारा बरचा, अन्नेम नाम मुन्दा एरदत संगी बगरो। चले, 20 नंबर नाम एरदत गुचा, कुँड़ुख़र चंडी पूजा इकला नन्नर, कुँड़ुख़र चंडी पूजा इकला नन्नर। कमेंट ननके, कुँड़ुख़र चंडी पूजा इकला नन्नर। जतरा काना मुन्द, सेंदरा काना मुन्द, मेला काना मुन्द, फेट काना मुन्द। हीरामुनी तिर्की बआलगी कै बजे गूटी क्लास चालो सर? वैसे तो 5 से 6 बजे तक बेड़ा उइका रहचकन। पहें और अक्कुन इसन 10 गो मेन्ता रई, है मला, और अक्कुन इसन 10 गो मेन्ता रई, तो अदी के लिए तो 20 मिनट और लग्गो दिम कालो, यानी 6:30 बजो दिम कालो बआ ओंगदर। नीम 10 गो मेन्ता रई, तो स्पीड नू भी नन्तोन जोन होले 10 मिनट नू भी मुंजरो कालो। नीम चाड़े चाड़े कमेंट नना, फिर एन मुंजते कालोन चाड़े होले। कुँड़ुख़र चंडी पूजा इकला नन्नर, जतरा काना मुन्द, सेंदरा काना मुन्द, मेला काना मुन्द, पेट काना मुन्द। 20 गही B बरआ लगी, जूली गही और सरोज कुमारी सेंदरा काना मुन्द। तो निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो B मनो कालो, सेंदरा काना मुन्द। और नीलमणि गही भी B बरआ लगी। तो नीलमणि गही भी नलख रात रई, जे कि तेंगकी रहचा, एंगा भी नलख रात रई, ख़द्दारिन स्कूल गुट्ठी तैना रात रई, तो अदे हूँ बेड़ा मंजा केरा, एन याद नन्तोन चिओन का बेड़ा मंजा केरा निम्है। तो कोई दिक्कत मल, नीम बाद नू अपलोड वीडियो एरके, नेखा नेखा नलख रई अबड़र और मल्ला नलख होले अबड़र एकटी रुकार के वीडियो एरा दिम लेहवा, काहे कि लाइव बचना की कुछ मजा दिम अलग रात रई, है मला। तो 20 नंबर रई, कुँड़ुख़र चंडी पूजा इकला नन्नर। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, सेंदरा काना मुन्द, है मला, चंडी पूजा इकला नन्नर, तो सेंदरा काना मुन्द। अन्नेम 21 नंबर मेन्ता नम्है एरा, झारखंड राजी नू एवंदा जनजाति रअनर। झारखंड राजी नू एवंदा जनजाति रअनर। हीरामणि तिर्की बआलगी स्पीड नन्ता सर, अच्छा एन चिहुट नन्दन। और 30, 31, 32, 33। वैसे तो नलख नेखय मा रहते संगी बगरो, नलख तो जमुर गही रात रई, नलख तो जमुर गही रात रई, है मला। अक्कुन एंगा गे एन अस्ते बचता हर कदन, अस्ते कुना अक्कुन एंगा गे सफर नन्ना रई 70 किलोमीटर। है मला, एन अस्ते बचता लदन अस्ते कुना जोक नलख गही चलते अक्कुन एंगा 70 किलोमीटर सफर नन्ना रई। तो नलख नेखय मा रात रई, नलख जमुर गही रात रई। तो एंग्है भी मेद्दो नू चला लगिया कि चले इन्ना एन क्लास मल नन्तादन, लेकिन फिर लग्गिया कि एंग्है चलते 10 गो, 20 गो, 30 गो आलर गही डिस्टर्ब एन्देर गे मनो। से एकर चा नन्तादन, तनी देरिम सही। झारखंड राजी नू एवंदा जनजाति रअनर, तो इदी उतारा एन्देर मनो कालो, तो D निम्है बरआ लगी, D हूँ बरआ लगी, एरा हेलरकदन 22 गही, 21 गही, ओ, 21 गही उतारा नना रई, 32 बरआ लगी, 21 गही एरा हेलरकदन जामोर गही। तो झारखंड राजी नू एवंदा जनजाति रअनर, तो इदी मानिम उतारा मनो कालो 32, जे कि निम्है जामोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। निम्है जामोर गही मानिम उतारा बरआ लगी। झारखंड राजी नू एवंदा जनजाति रअनर, तो 32 जनजाति रअनर। अन्नेम नाम तीसरा नंबर, 22 नंबर एरदत संगी बगरो, झारखंड राजी ता राजी पूँप नू एन्देर नू पुइंदी। झारखंड राजी ता राजी पूँप एन्देर नू पुइंदी संगी बगरो, 32, 32, 32 जामोर गही बरचकी रई मानिम, अकय दव, संजय टोप्पोस गही भी 32 बरचकी रई मानिम। 22 नंबर गही उतारा कमेंट ननके संगी बगरो, झारखंड राजी ता राजी पूँप एन्देर नू पुइंदी। अम्म नू, मन नू, परता नू, टोड़ंग नू। 22 नंबर गही उतारा कमेंट नना। 22 नंबर गही उतारा कमेंट नना। झारखंड राजी ता राजी पूँप एन्देर नू पुइंदी। अम्म नू, मन नू, परता नू, टोड़ंग नू। मन नू, अकय दव, जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, है मला। जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी एकसन पुइंदी, तो ईद पुइंदी, मन नू पुइंदी, मन नू, है मला। सरना बॉय बअर केत सेंगा एड़पा नू चंडी रई सर, अकय दव। कत्था। अन्नेम नाम मुन्दा एरदत संगी बगरो, इदी गही मानिम उतारा B मनो कालो, मन नू पुइंदी, है मला। अन्नेम एरदत नाम 23 नंबर, 23 नंबर एरदत, एका भाखा द्रविड़ परिवार ता भाखा तली। एका भाखा द्रविड़ परिवार ता भाखा तली। कुड़ुख, चीनी, डच, नागपुरी। तो एका भाखा द्रविड़ परिवार ता भाखा तली, कुड़ुख, चीनी, डच, नागपुरी। नीम भी उतारा स्पीड नना संगी बगरो, चाँड़े चाँड़े तबन नाम चाँड़े चाँड़े मुंजोत। तो एका भाखा द्रविड़ परिवार ता भाखा तली, तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो, A मनो कालो, कुड़ुख, जे कि जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। एका भाखा द्रविड़ परिवार ता भाखा तली, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, कुड़ुख, है मला। जम्मोर गही मानिम उतारा मनो कालो A, कुड़ुख। जे जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी, अकय दव संगी बगरो, नम्है कुड़ुख भाखा द्रविड़ परिवार ता भाखा तली, है मला। अन्नेम नाम एरदत गुचा, 24 नंबर एरदत, केचका खोखा नेका परमवीर चक्र ख़क्खरा। ईद हूँ फसरना बेसे मेन्ता रई संगी बगरो, केचका खोखा नेका परमवीर चक्र ख़क्खरा। 24 नंबर उतारा कमेंट नना, बीर बुधु भगत, जुएल लकड़ा, अलवा टेक्का, कार्तिक उराँव। इया नेखा दिम गलत बरई का अदिन एन एरदन। तो महावीरस गही C बरआ लगी, उषा गही C रई एरालदन, सुना उराँव C, C बरआ लगी एरा हेलरकदन एन, जूली मिंज C, अलवा टेक्का। तो केचका खोखा नेका परमवीर चक्र ख़क्खरकी रई, तो एरा होआ संगी बगरो। इदिम मनी नम्है प्रैक्टिस। निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी, जे कि ईद भी नम्है बिड़ना नू फसरना लेखा मेन्ता रई, है मला। केचका खोखा नेका परमवीर चक्र ख़क्खरकी रई, तो ईद नेका ख़क्खरकी रई, तो ईद अलवा टेक्कस गे ख़क्खरकी रई, है मला। नेका ख़क्खरकी रई, अलवा टेक्कस गे, जे कि निमा गे जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी। अकय दव, अन्नेम मुन्द एरदत संगी बगरो नाम, 25 नंबर एरदत, धुमकुड़िया अतखा उरखा लगिया, धुमकुड़िया अतखा उरखा लगिया। हाँ, पूरा नामे टूड़कादस प्रकाश उराँवस एरा हेलरकदन एन, लांस नायक पद्मश्री अलवा टेक्का, है मला, पूरा नामे टूड़कादस, धन्यवादन। हाँ, और अलवा टेक्कस गही पद्दा रई जर्री, है मला, अलवा टेक्कस गही पद्दा एकसन रई, जर्री रई। 25 नंबर गही उतारा नना, धुमकुड़िया अतखा उरखा लगिया। धुमकुड़िया अतखा उरखा लगिया, बांडर ती, भंडरा ती, कांके ती, भंडरा ती, मांडर ती, दुमका ती। तो 25 नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी एरा लगदन एन, तो इस्ते उरखा लगिया धुमकुड़िया अतखा, तो कांके ती उरखा लगिया, है मला, इस्ते उरखा लगिया, तो कांके ती उरखा लगिया संगी बगरो, जे कि निम्है जम्मोर गही सोनिया तिर्की कांके ती धुमकुड़िया अतखा उरखा लगिया, मानिम 25 गही A रई कांके। अन्नेम इबड़ा सेब्बा सेब्बा मेन्ता रई संगी बगरो, लेकिन नीम एन्नेम डेली डेली लाइव ननर की और भी मुरुख सेब्बा ननो चोर, है मला, ईद बाइट बाई नू, मेद्दो मेद्दो नू रटरकी रओ इबड़ा मेन्ता। अन्नेम गुचा नाम मुन्दा एरदत संगी बगरो। हाँ, इदा प्रकाश उराँवस अहलाद तिर्की नंजचस कमेंट नू, जे कि ने ओथरआ लगिया संगी बगरो, तो अहलाद तिर्कीस ओथरआ लगियस, है मला, ई धुमकुड़िया अतखा ने ओथरआ लगिया, तो अहलाद तिर्कीस ओथरआ लगियस। मानिम सिंगर सुकरमनी कांके ती धुमकुड़िया उरखा लगिया, है मला, धुमकुड़िया अतखा। अन्नेम नाम 26 नंबर एरदत संगी बगरो, जतरा टाना भक्तस गही गुरुस गही एन्देर नामे रहचा। जतरा टाना भक्तस गही गुरुस गही एन्देर नामे रहचा, इदिन कमेंट ननके 26 नंबर गही। और 1949 ती उरखना ओरे मंजकी रई, है मला। चले गुचा, जतरा टाना भक्तस गही गुरुस गही एन्देर नामे रहचा। तो एरा लगदन एन प्रमोद उराँवस गही भंगा भगत, उषा गही भी बरआ लगी भंगा भगत, अमर A नलदस और जूली मिंज C नना लगी 26 गही। चले, जतरा टाना भक्तस गही गुरुस गही एन्देर नामे रहचा। भंगा भगत ढेर बग्गे संगी बगर गही बरआ लगी एरा हेलरकदन एन। भंगा भगत जम्मोर गही बरआ लगी, है मला। एकदम मुरुख दव संगी बगरो, इदी चड्डे बअदन का डेली डेली निमा गे लाइव बरना रई एरा लवा। लाखे इबड़ा मेन्ता तनी ओत्था रहचा, लेकिन निम्है होरमर गही मानिम उतारा बरआ लगी, लेकिन इबड़ा मेन्ता एन्दरा हिके, सेब्बा हिके, सेब्बा मंजा केरा, है मला। तो इदी मानिम उतारा मनो कालो, भंगा भगत मनो कालो संगी बगरो, जे कि ईद हूँ फसरना बेसे रई, जतरा टाना भक्तस गही गुरुस गही एन्देर नामे रहचा, तो भंगा भगत नामे रहचा। अब इसन एकटी भी मिस्टेक ननर की नीकिम गंगा भगत चाहे मंगा भगत अमके नना चाही, है मला, भंगा भगत बढ़िया से एरके। अदिन बअदन की क्वेश्चन और जे मेन्ता ऑप्शन रई अदिन बढ़िया से एरना रई, है मा? अन्नेम 27 नंबर नाम एरदत गुचा, 27 नंबर एरदत, सै जस्टिन एक्कस गही खुटकारी पद्दा एकदा तली। सै जस्टिन एक्कस गही खुटकारी पद्दा एकदा तली। ऑप्शन रई केमटे टोंका टोला, चेंगरी नवा टोला, खरका, टोटो टोंका टोला। तो सै जस्टिन एक्कस गही खुटकारी पद्दा एकदा हिके संगी बगरो। केमटे टोंका टोला, चिंगरी नवा टोला, खरका कि टोटो टोंका टोला। तो 27 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन कमेंट नना नीम। सै जस्टिन एक्कस गही खुटकारी पद्दा एकदा तली। केमटे टोंका टोला, चेंगरी नवा टोला, खरका और टोटो टोंका टोला। तो 27 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नन्ना रई। तो केमटे टोंका टोला। अकय दव सोनिया तिर्की गही मानिम उतारा बरआ लगी। तो इदिक भी एरा निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरचा संगी बगरो, है मला, जम्मोर गही इदिक भी निम्है मानिम उतारा बरचा। तो सै जस्टिन एक्कस गही खुटकारी पद्दा एकदा तली, तो इदिक मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, A मनो कालो संगी बगरो, केमटे टोंका टोला, जे कि निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला, जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी। अब एरदत नाम 28 नंबर, बुधु भक्तस गही तंगदा बगर गही एन्देर नामे रहचा। बुधु भक्तस गही तंगदा बगर गही एन्देर नामे रहचा संगी बगरो। सिद्धू कान्हू, हलधर गिरधर, नीलम्बर पीतम्बर और अमर मदन। केमटे टोंका टोला मानिम उतारा बरचा, नीलमणि गही भी 28 नंबर गही उतारा कमेंट ननके। बुधु भक्तस गही तंगदा बगर गे एन्देर नामे रहचा। 28 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना संगी बगरो जम्मोर। महावीर उराँव हलधर गिलधर नना हेलरकदस। अकय दव जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, मतलब बुधु भक्तस गही तंगदा बगर गही एन्देर नामे रहचा, तो इदिक मानिम उतारा नम्है मनो कालो, B मनो कालो संगी बगरो, हलधर गिलधर, जे कि नीम जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। एन्देर नामे रहचा, तो हलधर गिलधर। से जम्मुर गही निम्है मानिम उतारा बरआ लगी। अच्छा, नीकिम तनी सुना और कमेंट ननके के तेंगके संगी बगरो, और तनी सुना निमन एन ओत्था नन्दन और ओत्था चिदन कि इबड़र हलधर, बुधु भगतस गही तंगदा बगर गही नामे रहचा हलधर गिलधर। तो बुधु भगतस गही जे बेटिया बगर एवंदा रहचर, कमेंट नना तो। बुधु भगतस गही बेटिया बगर एवंदा रहचर, कमेंट नना। बेटिया बगर एवंदा रहचर संगी बगरो, कमेंट नना, का इबड़र खाली भईवर रहचर। बेटी रहचर तो एवंदा रहचर, कमेंट नना संगी बगरो। या तो नीम एन्ने बआ ओंगदर कि हलधर गिलधर गही बहिनिया बगर रहचर कि मा। और रहचर तो एवंदा रहचर तो निम्है एरा लगदन कमेंट दू गो बरआ लगी। अब दू गो बरआ लगी तो दू गो नू अबड़र गही नामे एन्दरा रहचा, अदिन भी कमेंट नना चिआ। हाँ, जैसी बात रई, एंगा बअना की चाड़ हूँ मल बुझरा, मल मंजा, और नीम कमेंट नंजका चिकर। इदिम तो मनी अख़ना, सारस तिंगियस A और एन रिसर्च नंजकन की अक्कंजकन Z। तो आदिम मनी। बस एन खाली मास्टर एन्देर ननर, खाली डहरे एदनर, एकना तो निम्है रहत रई, तो अन्नेम निम्है गुसन एन्नेम रई। अकय दव कत्था, संजय टोप्पो बआलस चार गो। तो चार गो मल रहचर, जे हनी बुधु भगतस गही तंग्है बिटिया बगर रहचर, या तो हलधर गिलधर गही तंग्है बहनिया बगर रहचर, दू गो रहचर। अबड़र गही नामे रहचा रुनिया झुनिया, जे अबड़र भी मुंजर केरर संगी बगरो, एन्नेम शहीद मंजर केरर अबड़र भी, मने लड़ते लड़ते अबड़र भी शहीद मंजर केरर, रुनिया झुनिया नामे रहचा। अकय दव, इदिम मनी का, इदिम मनी का एन्देर ननर स्टूडेंटर गे मास्टर ती बग्गे नलख नना गे पड़ारे। मतलब मास्टर ABC तिंगिया, तो नेला A B C D E F G तक निंगा बचआ गे पड़ाक मनारो। यानी स्टूडेंटर गे होरमर गे रिसर्च नन्ना वाला रहना चाहिए, रिसर्च। है मला, रिसर्च आगे तक एरना वाला। चले, अकय दव मानिम नीम होरमर रिसर्च ननू आलर हिकदर, है मला, साइंटिस्ट आल, एन A Z तेंगदन और निमा गे Z तक पता रहत रई। अकय दव, और इन्ना तो नम्है लास्ट मेन्ता और मुरुख धरे सेब्बा रई, 29 नंबर, झारखंड राजी ता राजी ओड़ा एकदा तली। कमेंट नक तेंगा, झारखंड राजी ता राजी ओड़ा एकदा तली। इदिन कमेंट नक तेंगा संगी बगरो। ऑप्शन रई चुब्बा, सुगा, कुहू, मैना। झारखंड राजी ता राजी ओड़ा एकदा तली, कमेंट नन्ना रई। अमर बआलदस सर कुकोर तीन गो रहचर का, तीन गो मल रहचर, दू गो रहचर है मला। रुनिया झुनिया, रुनिया झुनिया दू गो रहचर। झारखंड राजी ता राजी ओड़ा एकदा तली, 29 नंबर की कमेंट नना। तो कुहू, जमुर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। झारखंड राजी ता राजी ओड़ा एकदा रहचा, तो कुहू। तो एका आलर अख़नर अबड़र गे तो मुरुख सेब्बा रई, ने मलनर अबड़र गे तो तनी सुना ओत्था मनो कालो, है मला। लेकिन आदिम बअनर नाम एतना बार प्रैक्टिस ननोत, एतना बार रिवीजन ननोत, का आद मनो कालो, सेब्बा मनो कालो। तो इदिग मानिम उतारा नम्है मनो कालो C, कुहू मनो कालो, है मला। अन्नेम नाम एरदत, 30 नंबर एरदत, कुँड़ुख़र पचोरन एन्देर बअनर, कुँड़ुख़र पचोरन एन्देर बअनर। ऑप्शन रई दोड़हा, दोड़हा, सोड़हा, पड़हा, खोड़हा। जे कि चेरतला वीडियोन, चेरतला वीडियोन ने ने ईरका रअनर, अबड़र ने भी गलत मल ननोर, ने भी मलदव मल ननोर, है मला। कुँड़ुख़र पचोरन एन्देर बअनर। जे कि चेरो ता वीडियो ने ने ईरका रअनर, अबड़र गे नेखय हूँ गलत मल मनो। 30 नंबर की उतारा कमेंट ना, कुँड़ुख़र पचोरन एन्देर बअनर, दोड़हा, सोड़हा, पड़हा, खोड़हा। तो चेरो ता वीडियो ने ने ईरका चिकर अबड़न तेंगोन चोर कि इया चार पाँच गो क्वेश्चन आद भी रिपीट मंजा केरा निम्है, है मला। चार पाँच गो क्वेश्चन रहचा जे आद भी रिपीट मंजा केरा, इया एरा लगदन ई सेट नू आद हूँ बरचकी चा। तो दव, एन गा दव बअदन जेतना रिवीजन मनो ओतना निम्है प्रैक्टिस मनो, है मला। और जब बिड़ना गुट्ठिन भी नीम क्वेश्चन आंसर ननक बरो, तो 100 नू 100% ननक बरो कि मला इदिग आंसर इदिम मनो। तो अक्कय दव एरा लेवा। एन चेरो रहचा अइय्या तो एन ईरका चिकन संगी बगरो को निम्है नेखय दिम पड़हा बरआ लिया, तो नेखय दिम खोड़हा बरआ लिया। है मला? लेकिन अक्कुन निम्है जमुर गही इसन मानिम उतारा बरचकी रई, है मला? अमर उराँव बड़ी डेंजर उतारा नंजकादस, 30 गही C नंजकादस, और टूड़कादस पड़हा। पड़हा, हाँ, पड़हा। मानिम कुँड़ुख़र पचोरन एन्देर बअनर, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है पड़हा मनो कालो संगी बगरो, जे कि जमुर गही मानिम उतारा। चेरतला नू नीम खोड़हा भी नना चालक्कर ईरकर रहचकन, फ़ाइन इन्ना निम्है नेखय हूँ अन्ने उतारा मल बरचा। तो एकदम अकय दव, जमुर गही मानिम उतारा रई संगी बगरो, होरमर ओन खेमन लाइक नना चिआ, है मला, लाइक नना चिआ लास्ट लास्ट नू। और फिर नाम मुंजरा मनोत संगी बगरो, पुतबेरी ता 7 बजे क्लास नू 30 गो मेन्ता लेके बरओन अइय्या भी, है मला। तो जमुर ओन खेमन लाइक नना चिआ, और जमुर इन्ना दव उल्ला, और ने हाँ, सरोज कुमारी और कमेंट नना चाला लगी, पाँच पद्दा मिलरनर अदिन पंचोरा बअनर। हाँ, एन्ने भी नम्है कुँड़ुख़ नू बाचका रई, पाँच पद्दा मिलरनर अदिन पचोरा बअनर। तो कुँड़ुख़र पचोरा एन्देर बअनर, तो अदिन पड़हा हूँ बअनर। अकय दव। उषा बआ लगी धैन सर दव उल्ला, तो दव उल्ला जमुर रई संगी बगरो ओन खेमा लाइक नना चिआ होरमर। हाँ, लाइक ओन खेमा नना चिआ होरमर एकदम जमुर। 35 गो नाम आलर रअदत और नेका गे मेंदरा मेन्ना गुट्ठी ले कमेंट नना। प्रमोद उराँव बआलदस, thank you sir, धैन बअदन। दव उल्ला जमुरिन इन्ना। एन्नेम टूड़ा बचा संगी बगरो, चेंटगर लूरगर मन्नर एन्नेम जमुर गे, है मला। सिंगर सुगर मनी धैन सर, दव बअदत। सरोज उराँव, दव उल्ला जमुरिन, दव उल्ला। तो गुचा अन्ती नाम इन्ना ता क्लास मुंजदत संगी बगरो, इन्ना ता डाड़ा मुंजदत, और नाम इन्नम फिर पुतबेरी खेमा 7 बजे लाइव क्लास नू फिर बरओत, और अइय्या नाम फिर एन्नेम 30 गो मेन्ता हेरोत। तब तक के लिए जमुरिन दव उल्ला और धैन बअदन। प्रकाश उराँव बआलदस, कत्थखीरी गही मेन्ता ओन्द्रआ सर बआ हेलरकदस। तो कत्थखीरी गही मेन्ता ढेरे बग्गे नन्ताचका रअदन। नीम वीडियोन काला काला एरा, कत्थखीरी गही ढेरे चलरकी रई, है मला, जेतना बचताते काला लगदन, हुरमी ही नन्ताते केरकदन। सिंगल बॉय, दव उल्ला सर, दव उल्ला। तो दव उल्ला जमुरी संगी बगरो, और भी निमा गे एन्दराम बअना रहते तो कमेंट नना, कमेंटन एन गा एरदन दिम, है मला।